दुर्ग नगर निगम के एमआईसी सदस्य मन अपन दफ्तर म नइ मिलत हें, जेकर सेती वार्ड के जनता मन ला अपन समस्या के समाधान कराए बर आए दिन परेशानी के सामना करना पड़त हे। ए विषय म पूर्व सभापति दिनेश देवांगन ह किहिन कि कतकोन वार्ड के लोगन मन आए दिन अपन-अपन समस्या ल लेके नगर निगम के दफ्तर में जाथे, फिर एमआईसी सदस्य मन जब उहां नइ मिले तो जनता ला निराशा होथे। ए विषय म प्रशासन ला ध्यान देना चाही अउ एमआईसी सदस्य मन ला जनता ले मिले के समय निश्चित करे बर आग्रह करना चाही। महापौर परिषद, जो कांग्रेस शासित ये परिषद है, ये केवल खानापूर्ति करने वाला परिषद है। चाहे हम पूरे परिषद की बात करें या हम विधायक की बात करें, ये सब लोग केवल जनता की सेवा से कोई सरोकार नहीं है। महापौर परिषद का जो भवन है, वहाँ एयर कंडीशन एसी लगा हुआ है और महापौर परिषद के सदस्य जिस समय जनता की समस्याओं का निराकरण करना चाहिए, उस समय अपने चैम्बर पर उपलब्ध नहीं होते और शाम के समय बैठकर विलासितापूर्ण जीवन व्यतीत करते हैं, जबकि भरी दोपहरी में शहर भर के विभिन्न वार्डों की जनता अपनी समस्याओं को लेकर आता है। महापौर परिषद मंत्रिमंडल के सदस्य होते हैं और जिन जिन विभागों का जो मंत्री होते हैं, महापौर परिषद सदस्य होते हैं, उन्हें उन विभागों के काम देखना चाहिए, उनके विभाग में किस प्रकार से काम चल रहे हैं, जनता की समस्याओं का निराकरण हो रहा है कि नहीं हो रहा है, ये तमाम तरह की जो असुविधा होती है, उन पर ध्यान देना चाहिए। लेकिन इन पूरे परिषद का हम देखें, लगभग 3.5 साल के कार्यकाल बीत चुके हैं और इतने समय में एक भी एमआईसी के मेंबर, किसी एमआईसी के सदस्य ने जनता की समस्याओं को निराकरण करने के लिए आगे नहीं आया। केवल और केवल बैठकर एयर कंडीशन रूम में अपनी सुविधा भोगते हैं। एमआईसी सदस्य मन के गैर हाजिरी ऊपर जनता मन में घलो नाराजगी हे। उनकर कहना हे कि वोट लेके बेरा में जम्मो सदस्य अउ पार्षद मन लगातार जनता ले मिले के बात करथे, फेर जब जीत के आ जाथे तो ओमन मन नगर निगम के दफ्तर म 12 महीना 300 दिन बैठे म आनाकानी करत हें। एखर ले लोगन मन ला परेशानी होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।